सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली के रामलीला मैदान में 18 तारीख के हो सका है शपथ ग्रहण। मुख्यमंत्री के साथे दुगो उप मुख्यमंत्री भी हो सका है। बिहार में मैट्रिक परीक्षा आज से। बिहार के 4 शहर गया, मुजफ्फरपुर, दरभंगा और भागलपुर में मेट्रो सर्वे के काम पूरा करके विभाग के सौंप देवल गए। लालू यादव महाकुंभ पर देलन बेतुका बयान। तमिलनाडु के पूर्व मुख्यमंत्री जयललिता के 27 किलो सोना और 1116 किलो चांदी अब सरकार के हो गए। दिल्ली में यमुना के सफाई जोर शोर से चल रहा है। दिल्ली एनसीआर में भूकंप के झटका महसूस कैल गेल। नागपुर के एगो पटाखा फैक्ट्री में आग लग गेल, जेकरा में 2 मजदूर के मौत के है खबर। अमेरिका से निर्वासित भारतीय सभे के दोसर बेर भी हाथ में हथकड़ी और गोड़ में जंजीर डाल के भारत लावल गए। अमेरिका रोक लगौलक भारत के 1.82 अरब वाला मदद। जर्मनी के एगो ऐप वाल ओ माट अब जर्मनी वासी के लोकतांत्रिक कर्तव्य के पढ़ौतक पाठ। बोध गया में मैराथन में 2500 धावक लेलन भाग, जेकरा में मंगोलिया के राजदूत भी हलन शामिल। गया एयरपोर्ट से मटिहानी तक एके रात 5 गो शोरूम में लूटपाट कैल गेल। गया जी में निकालल गेल संत शिरोमणि नरहरि दास के शोभा यात्रा। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी शुरू होवे में अभी 2 दिन है बाकी। बाकी एकरा से पहले सभे टीम कर लहलन है जीत के दावा। अपन देश के 13 शहर में खेलल जाए आईपीएल। खेल मंत्री मनसुख मांडविया खिलाड़ी सभे के दिलन है राय की खिलाड़ी साइकिल चलौथन। अमांडा अनिसिमोवा जीतलन कतर ओपन टेनिस टूर्नामेंट खिताब। चल चले एक दफा फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।